आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो आज आपने एक छोर और एक महात्मा री बात सुणावूं हूं। तो अंत समय रे मों बात रो शीर्षक ओ है, सोर है जको स्वर्ग में जातो रहे और महात्मा नरक रे मों जाता रहे। तो किण कारण तो स्वर्ग मिले और कांई करणे वो नरक मिले? तो आ कोई बूढ़ियों री बात है और एक वो दृष्टांत भी है और बहुत अच्छी बात है सा। तो हुंकारा दे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो आप इण चैनल माथे बहुत ही ढेर सारो प्यार दियो, एड़ो ही प्यार आप देता रहिजो। और इण वीडियो ने आप पहली बार देख रिया हो तो वीडियो ने छोटो सो लाइक कर दीजो और ज्यादा हूँ ज्यादा चैनल ने सब्सक्राइब करो, घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा ही इण तरह रा वीडियो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे हर रोज आपरे हमें लाया करो और आप सुणो ही हो। तो पन्नालाल, एक गांव रे मों कोई एक सोर हो। अरे। और सोर सोरी करणी करो ही के। हाँ, हाँ। कोई न कोई कमी वे, हाँ, हाँ। जणो वे सोरी करणी हीक जावे। अरे। बारी एड़ी मजबूरी वे सा। हाँ। तो सोर ही केड़ो, बहुत ही बड़ो सोर। अरे। डाकू। हाँ। वो जठे तेवड़तो नी के आज फलाणी जगह सोरी करणी है। हाँ। उण जगह वो सोरी कर लेवतो। हवे। वाह भाई, जठे जठे उण सोर रो आतंक बढ़ गयो। ओहो। तो एक ही जगह कांई है के जंगल रे मोय। अरे। एक महात्मा तपस्या करे। हाँ। सोर रे एक दिन मन में विचार आयो। हाँ, हाँ। क्यों नी आपे ही महात्मा कने हालो। अरे। आपे ही इण महात्मा रा सेला बण जाओ। हाँ भाई। तो महात्मा बैठा भगवान री माला फेरता, उण जान कह्यो, हे महात्मा, हाँ भाई। मैं आपरो शिष्य बनणो चाहूँ। हाँ। आप मने गुरु मंत्र दो और आप शिष्य बना दो। हाँ भाई। तो महात्मा कह्यो, थू है सोर। हाँ। और सोर ने मैं सेला नी बनाऊं। बनाऊं को। हाँ। सोर ने सेला बनाओ तो मोरी पोजीशन खराब हो जावे। अरे। मिनख कही सोर ने सेलो बनायो अन थू जान सोरियों करी। हाँ। लोग कही है कि देखो आप तुमार देख लो। हाँ। माँ बाप कने जाई ओळ बोले ने के भाई थारो बेटो सोरियों करे। हाँ। कोई गलती करे तो पहला कहूँ गुरु महाराज ने ओळबो देवता। अरे। गुरु महाराज आपरो शिष्य बहुत ही बड़ो बिगाड़ करे ना, आप उन्हें हमजाओ। अरे। ज्यां देखो टिटोड़े रे न समुद्र रे आपस रे में युद्ध हुयो हो। अरे। उण समय में नारद जी जान अगस्त्य मुनि ने कह्यो। हाँ भाई। तो अगस्त्य मुनि समुद्र रा गुरु हा। हाँ भाई। अगस्त्य मुनि ने जान कह्यो, हे गुरु महाराज, आप समुद्र ने समझाओ। हाँ भाई। आपरो तो ही सेलो है। अरे। आपरे समझायो वो समझ जाई। अरे। तो अगस्त्य मुनि गया समुद्र ने समझायो, लेकिन समुद्र अभिमान में समझियो कोनी। ओहो। तो अगस्त्य मुनि तीन सड़ू पूरो पानी पानी पी गया समुद्र। ओहो। समुद्र ने सुखा दियो। हाँ भाई। तो गुरु महाराज कह्यो, भाई थने मैं सेलो नी बनाऊं। हाँ भाई। तो गुरु महाराज उन्हें ना दे दियो अन वो तो सोरियों ही करतो। ओहो। सोरियों करतो करतो एक टाइम कांई है कि एक गांव रे में सोरी करने वास्ते गयो। हाँ भाई। उठे एक बहुत ही गरीब विधवा रहती। हाँ भाई। बुढ़िया। अरे। तो उन्हें पतिदेव कम उम्र में ही खत्म हो गया। अरे। और वा बेचारी अकेली ही। हाँ। घर रे मो अभाव हो, कचालो हो। हाँ, हाँ। मजूरी वगैरह घणी ही कोनी, उन्हें पांच बच्चा। अरे। टाबरा, तीन लड़कियों ही और दो लड़का। हाँ भाई। अबे उण घर रे धके एक भैं बंधियोड़ी। हाँ भाई। भैं पन्नालाल बेहतर माथे। हवे। हमें भले ही आज ब्यावो, हवारे ब्यावो, इयो मतलब एक दो दिन रो आगो पाछो दिन हो। हवे। तो बा गरीब स्त्री विधवा घड़ी घड़ी उण भैं रे ओळी दोळी फिरे। हवे। और करो मारे भैं ब्यावे न टाबर मारा होरा होई। अरे। तो घरे मो अनाज कम हो, कमावणिया हा कोनी। हवे। तो बा विधवा टाबरों ने थेपड़ थेपड़ होणावे के बेटा थू हो जा थने हीलो गावूं, थू हो जा थने हीलो गावूं। हमें भूखा टाबर। हवे। 2 दिन री रोटी जीम्योड़ी। हाँ, हाँ। पेट रे मो तो ओंतरा कूके। ओहो। भूखों ने पन्नालाल नींद आवे कोनी। बे तो छोटा छोटा टाबर आ, मोटे ने भूखे ने नींद थोड़ी आवे। आवे। पण एड़ो ही टेम आवे रो, घरे मो कमावणियो इंसान हो जको गयो परो। अरे। और बीजे रे सारे वेगी, इतो धंधो हो कोनी, पहला इतना धंधिया कटे होता। हाँ। हमें तो कटे कमटे माथे जावे नी। हाँ। तो ही तगारी वालो 500 रुपया लेन आवे। ओहो। पहला एड़ा धंधिया होता कोनी। ना होय। तो पैर पूरो कमी ही। अरे। सोर मन में विचार देख्यो, आ भैं ठीक ऊभी है। ना होय। घर रा हैंग में है, अबे भैं रो गालो काट भैं ले जाओ। हाँ भाई। हांकल खोल दो। अरे। इयो विचार कर उण भैं रे कने सेटी माथे वो सोर ऊभो। हाँ भाई। वो ऊभो अन घर रे मूं आवाज आई। हाँ भाई। एक लड़की जागी के माँ भूख लागी, रोटी जीमणी है। ओहो। माँ रोटी जीमणी, माँ रोटी जीमणी। अरे। माँ कह रे बेटी, रोटी जीमणी है तो ही घर रे मो तो अनाज है कोनी। हाँ, हाँ। मैं थने जीमाऊं कहूँ। अरे। अबे घर रे मो अनाज नी है जणो, थू थारे बोली बोली हो जा, अपने भैं ब्याई। हाँ भाई। भैं ब्याई जणो दन ऊगते देखो, पहलो दूध आवे भैं रो। हाँ भाई। उण दूध री बड़ी बणे। हाँ। आपे आमणी भाषा में मेवट को। हाँ भाई। यानी पनीर जैड़ी बणे, पसे उणने कटी कटी लोग खाया करे। हाँ भाई। पहला बूढ़िया तो खावता, हमें लोग खावे कोनी। हाँ। बिल्कुल कम खावे, पहला बूढ़िया लोग खावता। ओए। तो के हमने सुबह भैं ब्या जाई, रात रात नी है तो सुबह ब्या जाई, ब्यावण माथे है। ओए। भैं ब्याई जण थने बहुत ही अच्छी जमान बड़ी बणान देहूँ। ओए। तू जीम ले जी, हमें तू हो जा। ओहो। तो वा बच्ची तो होगी, थोड़ी देर वो छोटो बच्चो है जो वो जागियो। ओए। कह्यो रे माँ, भूख लगी। अरे। मने रोटी जीमणी है। ओए। माँ कह्यो, बेटा, रोटी मैं लाऊं कठूं? ओहो। मैं तो कमावण ने जाऊं तो आज मैं कमाई ही जकी तो खूट गई। ओहो। नयो धंधो मिलियो कोनी, उधारे गयो ने कोई घाले कोनी। ओए। आज को थे धकावो, दन ऊगती थारे भैं ब्याई जणो मैं बड़ी रोन थने जीमा। अरे। सोर पन्नालाल बारे बैठो बैठो आ बात हुणे। अरे। उण मन में विचार कियो, रे भगवान, केड़ा आपे सोर बण्या हो। हाँ भाई। अण गरीब रे घर री, अण विधवा री आ भैं खोलणी, आपे मन रे में विचार कियो। अरे। आ तो आपरे छोटे छोटे बच्चियों ने, छोटे छोटे टाबरों ने आश्वासन दे। हाँ भाई। कि आ भैं ब्याई सुबह थाने बड़ी जिमाऊं। हाँ भाई। भैं आपे ले जाओ तो आ बड़ी क्यों जिमाई, कठूं जिमाई? अरे। ओ भाई पन्नालाल, उण जको सोर हो, सोर रे आंतरा गळ गया। ओहो। सोर रे मुंह एकदम हरड़ाट उठ्यो। अरे। कह्यो रे अपने सोरी नी करणी। हवे। और सोरी करणी तो कोई हेठे घर जान करो। हवे। और गरीबों री हमें भैं ने तो हूँ हमार ले जात। ओहो। अबे सोर बोलो बोलो गयो है। ओहो। कह्यो कठी हाकरो घर देखो। हवे। उण घरे सोरी करो, कई अनाज मिले तो लान अण गरीब घरे नोखो जको अने घणो ही होय। अरे। अरे छोटा छोटा बच्चा है फूल वे जैड़ा। हवे। ए भूखा होवे, माँ कने जिमावण ने कई नी, विधवा कमावणियो आदमी नी घर रे मो। ओहो। ओने जिमावे तो जिमावे कहूँ? अरे। तो वो सोर कोई हेठो है दुकान रे मो पड़्यो। ओहो। गोदाम रे मो अनाज पड़्यो, गहूँ बीजा। तो हेठो घणो ही हो। होय। ये कुंटली बोरी जो है जी खंवर माथे नोखती। हाँ। है जो ही उण बोरी कुंटली खंवर माथे नोखन सीधो रात रा 12 बजे री टाइम। हाँ। उण गरीब बुढ़िया ही विधवा, हाँ। उणने वो दरवाजो खटखटायो। हाँ। विधवा बैठी हुई, भाई दरवाजो कुण खटखटायो? उणे जको आवाज हुणी, दरवाजो खोलियो। हाँ। दरवाजो खोलियो, देखियो आदमी हट्टो कट्टो शरीर में। हाँ। अर माथे एक बोरी भरियोड़ी लियोड़ी कांई। आंगणे रे मों नीसी नोखन कह्यो, भाई, इणे मों अनाज है। अरे। ओ अनाज है जको थारा टाबर भूखा है। अरे। अन जीमां। हाँ। हमें देखो ये सकियों अन होगी, पहला समय में सकियों को होती नी। हाँ, घटियों होती। घटियों होती। हाँ। लुगाइयों परगाला 4 बजे घटी रो तारो उगतो नी। हाँ, हाँ। जणो उठती बे घटियों फेर फेर पायली, 2 पायली आटो पीस देती। हाँ। वा भाई पन्नालाल, टाबर तो भूख मरता टें टें करया। ओहो। तो उण सोर कह्यो, विधवा ने कह्यो, थू मारे धर्म री बहन है। हाँ। ए टाबर भूख मरे, मारा भोणजा न भोणजी जड़ा है। हाँ। थू यूं करे, आटो करो पीसी न करो रोटी बणाई। अरे। पाणी साड़ माथे। ओहो। पाणी साड़ जको हेजो ही नोखो ए गहूं मों। ना वे। बणाओ गुगरियो। ना वे। गुगरियो बहुत अच्छी वे पन्नालाल। हाँ वे। देखो पहला आज हूँ 10-15 साल पहला स्कूल रे मों गुगरियो बणावता। हाँ। मों गुड़ नोखता, बहुत ही अच्छी होती। ना वे। एन बे गुगरियो खावण वास्ते लड़ता लड़ता बच्चा। हाँ वे। आज तो गुगरियो खावे कोनी सा। अबे गुगरी बणाई है, बोने जिमायो है। अरे। है, पसे बो सोर निकलियो उठूं के कटे जाऊं, भले कटे सोरी करो। ओ। तो सब्जी न कोई एड़ो लूण मिर्च नने घरे दे दो। हाँ भाई। भले कोई दुकान फाड़ी हेठों री। अरे। तो सब्जी न कोई लूण, मिर्च न हल्दी न धोणा न तेल न एड़ो आइटम लियो। हाँ भाई। ले जा कह्यो, बेन ओ थारे। अरे। मैं तो हूँ हासी के तो सोर। ओहो। जिंदगी रे मों मैं तो कोरी सोरियों ही करी। हाँ भाई। कदी भलो काम कियो ही कोनी। हाँ। आ तो भगवान मने सुमत दीनी है, मारा इयो हाथ पग कांपे आ थारे भैं रे, हूँ तो आयो तो भैं लेवणे हो। ओहो। पण जो थारे घर में आवाज हुणी मैं, लड़कियों री, टाबरों री, बच्चों री आवाज हुणी है नी, आवाज हुणी जणो मारे मन रे में दर्द होयो। ओहो। कह्यो रे मैं इन्ने घर में सोरी करूं, मारे घर रे में धन कीकर हो जी? ओए। अन धन ने मैं करूं कऊं? ओहो। इन वास्ते मैं आपरी मैं हूँ जड़ी हुई जड़ी हेल्प करी है। अरे। तो पन्नालाल उन दिन बाद सोर हेल्प करी है। हाँ। उन दिन पसे उनने घर रे मों कदी फोड़ो पड़्यो ही नी। हवे। पांच तो उनना बच्चा है विधवा रा और एक विधवा, छह जणा परिवार में। हवे। सौ रो पेट भरियो, भूखों रो, 2 दिन रा भूखा हा। ओहो। बोरो पेट भरियो, बोरे गरीबों री आत्मा राजी हुई। ओहो। और उन आत्मा एक एड़ो आशीर्वाद दियो, हवे। कह्यो थारो और रुपयो हाटे नी मिले। हवे। अरे आशीर्वाद तो राजी हो न आंतरा साफ करन दे, जदी वो आशीर्वाद मिले। हवे। तो भाई सेण बहुत ही अच्छो आशीर्वाद दे। हाँ। और वो सोर उठूं निकलियो। अरे। और महात्मा जंगल ने मों तपस्या करे, एन सोरी उन जंगल ने मों रे। उन दिन बाद में उन सोर सोरियों करनी छोड़ दी। हवे। तो महात्मा कने गयो, महात्मा मैं सोरियों करनी बिल्कुल छोड़ दी। हवे। अब मैं सौगन ली री। ओ। हमें मने शिष्य बना दो। अरे। महात्मा के नहीं। हवे। तू पहला तो सोरियों करतो हो। हाँ। ए लखण कदी छूटता? अरे। इन वास्ते मैं थने शिष्य नी बणाऊं। हवे। अबे महात्मा ही बूढ़ा हा न सोरी कई दिन हूँ बूढ़ो हो। हवे। बूढ़ो हो गयो पछे आखी उम्र सोरी ज करी। ओ। तो घणा समय पछे हवे। बोरी उम्र पूरी हुई। अरे। बे दोई खत्म हो गया। ओहो। खत्म होया जणो पन्नालाल जमदूत बोने लेवण वास्ते आया जीव ने। हवे। उन दोई जीव ने उठूं लेन गया आत्मा ने। हवे। लेन गया धर्मराज रे धके ले जान खड़ा किया कि भाई अन दोनों ने मैं मृत्युलोक में लेन आयो। हवे। कण? यमदूत। हाँ। तो एक बार यूं के महात्मा भगवान रे हामे पेश करे, भगवान बोरो हिसाब किताब देखे। हाँ। पसे बोने करनी रो जको भी फल मिलनो जको मिल जावे। ओहो। उन्ने बाद में बोने स्वर्ग वाले ने स्वर्ग में मिले और नरक वाले ने नरक में मिले। हाँ। तो धर्मराज हमें खड़ा किया अन चित्रगुप्त ने बुलाया, भाई सोपड़ा खोलो। हाँ। और चेक करो। अन महात्मा री कर्म देखो, कर्मों रा केड़ा काम कियोड़ा है और कर्म केड़ा कमावड़ा है। हाँ। उण हिसाब ऊं स्वर्ग या नरक देणो है। हाँ। तो चित्रगुप्त बे सोपड़ा खोलिया। हाँ। चोपड़ा खोलिया अन कह्यो, महात्मा है तो स्वर्ग में ही जाई, लेकिन वे चोपड़ा में देख्या महात्मा रे इतो पुण्य कियोड़ो नी। ओहो। कह्यो भाई महात्मा रे तो नरक लिखियोड़ो है। हवे। क्योंकि हमारे शरणों में कोई शिष्य जावता जणो ए जको ज्ञान नी देता। ओहो। और महात्मा कह्यो भी है, सरस्वती के भंडार की बड़ी अपूरप बात। बात। ज्यों खरचे त्यों त्यों बढ़े, बिन खरचे घट जाए। हवे। तो महात्मा भगवान रा भगत हा। हवे। और शरणों में एक शिष्य आयो अन शिष्य ने गुरु मंत्र कोनी दियो। हवे। और उण शिष्य ने गुरु मंत्र दियो होतो तो वो शिष्य तर जातो। हवे। लेकिन गुरु मंत्र नी दियो और इण वास्ते उन्हें नरक लिखीज गयो। हवे। तो संत महात्मा ने तो उण तपस्वी ने नरक दे दियो। हवे। और चित्रगुप्त ने कह्यो, भाई, ओ तो सोर है, इने तो नरक देणो ही है। हाँ। तो बे सोपड़ा खोलिया, सोपड़ा रे मों देखियो, ओहो, नरक नी है भाई, इने तो स्वर्ग में मिलणो पड़ी। अरे। अरे, अण तो जिंदगी रे मों भलो काम कियो है। हवे। बहुत ही अच्छो काम कियो है। अरे। ओ हो तो सोर। हवे। सोरियों तो अण घणी करी है। हवे। पण आगे जान माथे एक पुण्य कर दियो। ओहो। उण पुण्य रे कारण वो हमें स्वर्ग रे मों जाई। हाँ। इयों तो तुलसीदास जी महाराज कह्यो है कि तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय। मोय। आ सत्संगत ही वैकुंठ है, अवर नहीं दीसे कोय। कोय। आ वैकुंठ है जकी सत्संग ही है, बीजो कोई वैकुंठपुरी कठे ही नी है। हाँ। लेकिन ये देखो महात्मा री बूढ़ियों री कल्पनाओं है, बातों है, तो अपने तो बूढ़ियों कनूं हुणोड़ी है सा। हाँ भाई। बात बहुत ही अच्छी है, ज्ञानवर्धक बात है। तो उण सोर कई है कि एक रात पांच जणों रो पेट भरियो। ओहो। छह जणों रो। हाँ भाई। पांच बच्चा और छठी माँ विधवा। तो बोरी जकी आत्मा हेंगों री राजी ही इण माथे। हाँ भाई। एन भगवान दुआ करी, जा थारो भगवान भलो करे। हाँ भाई। तो इण वास्ते अने तो हमें स्वर्ग मिली। ओए। तो उण सोर ने तो स्वर्ग रे मों स्थान दियो। हाँ, हाँ। और महात्मा ने नरक रे मों स्थान दियो। हवे। दोनों री शरीर एक जड़ो ही हो। हवे। और सोर री भावना सोरी करण में ही, महात्मा री भावना भगवान में ही। हवे। तो महात्मा उण सोर रे प्रति सही न्याय नी कीनो और सोर उण गरीब रे प्रति, एक सोर हो, डाकू हो न, हवे। देखो तो खरी गरीब रो पेट भराई करी, गरीब री सहायता करी। अरे। इण वास्ते उन्हें स्वर्ग मिल गयो। हवे। तो स्वर्ग और नरक है जका है पन्नालाल कर्मों रे आधार माथे मिले। किन्ने ही पहला लिखोड़ा नी वे कि भाई थने स्वर्ग ही मिली या थने नरक ही मिली। हाँ। ए अपने कर्मों माथे बात है। हाँ। अपे अच्छा कर्म करो तो अपने अच्छी जगह हासिल हुई और बुरा कर्म करो तो बुरी जगह हासिल हुई। हवे। तो गरीबों री हमेशा सेवा करनी चाहिए और मनुष्य ने माँ बाप री सेवा करनी चाहिए, गुरु महाराज री सेवा करनी चाहिए। हाँ। और गरीब ने 2 रुपया दिवड़ा और गरीब री सहायता करोड़ी, गरीब री दुआ है जकी बहुत ही काम आवे, एन अभ्यागत री सहायता करनी चाहिए। हाँ भाई। और अपने हेंग भाई सैणों हूँ हाथ जोड़ निवेदन है, आ तो एक ज्ञानवर्धक बात है। आप हेंग भाई सैणों ने कीकर लागी, आप कमेंट करन जरूर बता दे। आप वो वीडियो कठे बैठा देख रिया हो तो आप कमेंट में जरूर बता दीजो। और आज पन्नालाल आपे कुछ जो कमेंट आयोड़ा है, वे कमेंट भाई सैण रा पढ़ है, आपे जरूर सुणावांला। कि एक भाई सैण कह्यो, भाई, म्हारा भी कमेंट पढ़ो, तो अपने तो हेंग भाई सैण रा कमेंट महत्वपूर्ण कमेंट है। तो जका भी भाई कमेंट करियो है, हाँ। तो वो भाई सैण रा नाम लेणा चाहूँ पन्नालाल। अरे। तो पन्नालाल, आज अपणे हमें कुछ कमेंट है। होवे। जका कुछ इण प्रकार है। ओहो। और पहलो कमेंट है अपणे हाथे नरेंद्र जी। होवे। वे लिखे है, हरिओम सा, जय महादेव जी री। तो नरेंद्र जी, आपने ही हरिओम, हरिओम। दूजो कमेंट अपणे आयोड़ो है पोयला कलां ऊं। होवे। मंगलाराम जी प्रजापत। अरे। तो मंगलाराम जी, आपने बहुत बहुत धन्यवाद। और एक अपणे कने कमेंट आयोड़ो है, दिनेश जी लिम्बा प्रजापत केकड़ सेड़वा बाड़मेर ऊं। हाँ। और वे लिखे है राम राम सा। तो दिनेश जी, आपने ही बहुत बहुत राम राम सा। और एक अपणे कमेंट आवड़ो है भजन गायक मिश्रा राम। तो मिश्रा राम जी, जय श्री कृष्णा, आपने ही घणा घणा। हाँ भाई। तो एक अपणे पन्नालाल प्रजापति, तो पन्नालाल जी लिखे है, आप पन्नालाल जी, संपालाल जी, आपरी बात बहुत ही अच्छी लगी। आप दोनों ने पन्नालाल रा राम राम। तो पन्नालाल जी, आपने ही घणा न घणा राम राम सा। तहसील पुंगल सक 1 BDA Mohan Taylor, Mohan Ram ji लिखे है, आपरो नाम लिखियो है सा, तो आपने राम राम सा। आर चौधरी लिखे है, आपकी बात अच्छी है संपालाल जी, रुगाराम की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। तो रुगाराम जी, आपने ही घणा न घणा धन्यवाद सा। और अनोपाराम जी देवासी पाटोदिया ऊं, और अनोपाराम जी, आपने घणा न घणा राम राम, और आप यूं ही प्यार देता रहिजो, और सब आपरो ही, सबरो ही प्यार है सा। और एक नागौर ऊं मकराना से हीरालाल जी वर्मा, वे लिखे है राम राम सा। तो हीरालाल जी, आपने घणा न घणा राम राम। नरसिंह जी राठौड़, कारटिया। तो नरसिंह जी, आपने ही घणी खमा हुकम, जय माता जी री, और आप यूं ही आशीर्वाद बनाए रखो। और आगे जुड़िया है राम स्वरूप जी गिल्ला जाट राजलानी। तो वे भी रामा सोमा देवे पन्नालाल जी। तो राम स्वरूप जी ने घणे मानूं राम राम। तो सोनी सांवला जी, ए तो पन्नालाल जी रा पूरा ही फैन है सा, और रोज आईज सांवलो जी लिखे है कि भाई पन्नालाल जी रा दर्शन कराओ, तो जरूर सांवला जी, पन्नालाल जी अपणे हाथे ही है, और सांवला जी ने पन्नालाल जी अपणे तरफ हूँ घणा घणा राम राम। राम राम सा। और आगे लिखे है सोनलाल जी गोदारा, बहुत सुंदर, अगली बात में मेरा नाम लेना। सोनलाल जी, आपरो तो नाम म्हारे हिवड़े रे मों बस्योड़ो है सोनलाल जी, और आप हाथे ही जो सा। भंवरलाल जी प्रजापत लिखे है, आपको कोटि कोटि प्रणाम। भंवरा जी, आपरे चरणां रे मों कोटि कोटि प्रणाम। परमात्मा भगवान आप सबने सुख रा दिन दे। प्रकाश जी लिखे, जय श्री राम, जय श्री राम, जय सिया राम प्रकाश जी आपने। आगे लिखे है कैलाश जी सोनी, वे लिखे है पन्नालाल, बहुत ही बढ़िया कहानी सुनाई, अपने दिल से अरविंद करता है, मतलब धन्यवाद देवणो चावे तो कैलाश जी आपने बहुत बहुत धन्यवाद सा। रमजान खान, रमजान खान, तो रमजान जी आपने घणे मोनू जय सिया राम। आगे लिखे है सगन देवासी, आपरी बात तो अच्छी लागी पर थोड़ी सी अलग है। तो सगन जी वो के है घाट घाट रो पाणी, मुख मुख री वाणी, तो जेड़ी जाण ही जेड़ी आपरे हमें राखी, फर्क वे तो आप माफ कर दीजो और आप कमेंट कर जरूर बता दीजो। आप बतावणो चाहिए आपरी बात तो कदी पहुंचणो नी पड़े और ध्यान में राखोला। आगे लिखे है मोहनलाल जी पंजाब हूँ। मोहनलाल जी बहुत बहुत धन्यवाद। और मोहनलाल जी नौकवाल धर्मपुरा पंजाब हूँ। तो आपरो भी बहुत बहुत स्वागत है। आगे जुड़िया है अपणे हाथे संपालाल जी भार्गव। तो संपालाल जी, अपणी राशि तो एक ही है सा, और आप यूं ही आशीर्वाद बणाए राखजो। आगे पन्नालाल जुड़िया है अपणे हाथे जीव प्रेमी मारवाड़ी न्यूज वाला। अरे बहुत ही बढ़िया सुंदर अच्छो नाम राख्यो आपरे चैनल रो, जीव प्रेमी, जीवों रा हितकारी और जीवों तो प्रेम राखणो चाहिए। और महात्मा कह्यो है नी, प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। बिकाय। जो प्रेम हाटों बिके तो सिर साटे ले जाए। ले जाए। वे लिखे है, संपालाल जी आपसे निवेदन करता हूँ कि टका देना परंतु अकल नहीं देनी, इस पर वार्ता करने का आदेश करें। देखो, जीव प्रेमी मारवाड़ी, टका देना परंतु अकल नहीं देनी। तो इण माथे बात ही कोई बूढ़ियों कनूं हीखो और आपने जरूर सुणाओ। आगे जुड़िया है प्रकाश जी राजपुरोहित खिरोड़ी। तो प्रकाश जी, आपरो भी बहुत बहुत स्वागत है। आगे है राज सोलंकी, आपने ही जय सिया राम हुकम। और कृष्णा देवासी, कृष्ण जी देवासी, सोराऊ तहसील सायला जिला जालोर, राम राम सा, आपने ही घणा न घणा राम राम। लीलू सिंह जी जसोर, आप बहुत अच्छा लगा, आपने जय माता जी री हुकम। श्रवण प्रजापत जय हो। आगे जुड़िया है फारूक मोहम्मद ऑफिशियल। फारूक जी, आपरो घणे मांयनूं बहुत बहुत स्वागत है। पिछली बार आपरो नाम नी ले सक्या, इण वास्ते आपूं माफी चाहूँ। और आप इण SPG Marwari YouTube channel माथे यूं ही जुड़िया रहजो और आपरो प्यार देता रहजो। और आगे जुड़िया है पन्नालाल फाइबर्स मॉड्यूलर प्राइवेट लिमिटेड, आगे भी बहुत ही अच्छा अच्छा कमेंट करिया सा और अपणे हाथे जुड़ियोड़ा है। और आगे जुड़िया अपणे हाथे कौशल्या देवी जी, तो कौशल्या जी आपरो भी बहुत बहुत स्वागत है। और रूपलाल पटेल, सुनील जी भाटी और मानाराम जानी। आगे जुड़िया है कैलाश जी दर्जी, जय श्री कृष्णा, आपने भी जय श्री कृष्णा सा। देवराज जी प्रजापत भी ओळबो दियो कि म्हारो नाम नी लियो, तो देवराज जी आपरो भी बहुत बहुत स्वागत है और आप यूं ही जुड़ियोड़ा रहजो इण चैनल रे हाथे। आगे पन्नालाल कमेंट है सुरेंद्र जी सिसोदिया आमला और राम राम लिखे है, तो सुरेंद्र जी ने आपने राम राम सा। RK Rabari, तो RK लिखे है, गुजराती भाषा में लिखियो है, खूब खूब अभिनंदन। तो आपरो भी RK साहब, आपरो भी खूब खूब अभिनंदन है आने SPG Marwari YouTube channel माथे। और आगे अपणे हाथे जुड़िया है उमाराम जी प्रजापत, तो हाथ जोड़ मिलिया है, तो आपने ही घणा न घणा पगे लागणा सा। मोहनलाल जी ठाकुर, दक्षा गोदारा, और आगे जुड़िया है दिनेश सिंह राठौड़। दिनेश सिंह जी, आपरो भी बहुत बहुत स्वागत। मारवाड़ किसान फार्मर्स, आगे है अंकित चौधरी, तो अंकित जी आपरो भी बहुत बहुत स्वागत है। आगे जुड़िया है लेखाराम नायक, लेखाराम जी और गोमाराम जी विश्नोई, कव्या खातिक और सोनाराम जी पटेल, सुरेश जी माली, तो वे लिखे है गाडा ने गाडा राम राम सा। और आप और आपके दोस्त पन्नालाल जी ने कहजो राम राम सा। तो पन्नालाल जी अपणे कने हैं, पन्नालाल जी आपने भी रामा सामा दिया है। राम राम जी। और गांव है लिखियो है, राम राम सा संपालाल जी और पन्नालाल जी धन्यवाद। और कई हाल है सा, म्हारो नाम मिथुन कुमावत, जन्मभूमि गांव निमाज, जिला पाली, कर्मभूमि हैदराबाद। आपरी बात बहुत ठीक कहवो हो और पन्नालाल जी ठीक हुंकारा देवे, जीवता रेजो जग में, कांटो नी भागे पग में। तो मिथुन जी, आपरो भी बहुत बहुत स्वागत है, आप एड़ो ही आशीर्वाद बनाए राखजो। आगे जुड़िया अपणे हाथे MP Mahadev नौकड़ा बाड़मेर और बद्दाराम गुजर, बद्दाराम जी आपरो भी बहुत बहुत स्वागत है। आगे जुड़िया है बद्दाराम जी गुजरों पछे आवड़ा है Nobita gaming, free time channel, Daluram Prajapat, Lalaram जी, हरिकिशन जी माली। तो आपने हरिकिशन जी बहुत बहुत स्वागत है। और हरिकिशन जी लिखे है, आपने खमा घणी और राम राम। मारवाड़ी कहानी नींव मजबूत बनाने के लिए आपको और पन्नालाल जी को पुष्पा केमिकल जोधपुर री ओर हूँ बहुत बहुत धन्यवाद। तो आपरे पुष्पा केमिकल नाम हूँ कोई फर्म है, इण वास्ते आपने बहुत बहुत धन्यवाद सा। आगे लिखे है, गुजरात में बनासकांठा हूँ, थराद तालुका हूँ, डेडुआ गांव हूँ आवेदन करियो है। आपरो नाम है अस्कर भाई। तो अस्कर भाई, आपरो भी बहुत बहुत स्वागत है सा। आगे गीता देवी, गीता बाई, आपने राम राम सा। और गीता बाई लिखे है, मैं हरिपुर पाली से हूँ, मेरा नाम गीता देवी है। मैं आपकी कथा 2-3 दिन से सुन रही हूँ, बहुत अच्छा लग रहा है। बहुत बहुत धन्यवाद आपको, ऐसे ही बातें, कथाएं सुनाते रहें। तो गीता जी, आपरो बहुत बहुत स्वागत है और आप एड़ो ही प्यार बनाए राखो सा। और रामाराम धन्नाराम जी आगे जुड़िया है, थाना गोयल, थानजी गोयल है। आगे थानजी गोयल लिखे है, वाह साहिब, कथा पूरी सुनाओ हुकम। तो आप थानाराम जी एक भाग सुनियो है, बीजो भाग यूट्यूब माथे अपलोड करियोड़ो है, आप बीजो भाग भी सुन लीजो हुकम। आगे जुड़िया है अपने हाथे गोविंद बणजारा। गोविंद जी, आपरो भी स्वागत है। वगताराम जी सोलंकी, महेंद्र सिंह जी और टीकमसा राज, टीकमसा आपरो भी बहुत बहुत स्वागत है सा। और रोहतास कुमार, पंकज कुमार और आगे जुड़िया है SK Mangalia. बहुत ही अच्छी बात सुनाई, लिखे है, आपका बहुत ही धन्यवाद। राजस्थान की लीला अपरंपार है, मीरपुरा शेरगढ़ से, शेरगढ़ हूँ बोलिया है, बहुत ही अच्छी बात है सा। और राकेश मेघवंशी, राकेश जी बहुत बहुत स्वागत। घमंडाराम, श्याम सिंह, आगे लिखे है सरवण सिंह जी, ओमाराम जी, भावेश जी, जनाराम, भावेश भाई देवासी और धन्नाराम जी, सुनील भाटी, अशोक दैया, बंसीलाल जी, सोनलाल गोदारा, अनोपाराम जी और लेखाराम जी नायक, सुरेश जी मेघवाल, भावेश भाई, हरचंद कुमार जी, उगम जी बारूपाल, देदाराम लीलेर और गोपाल सिंह जी और भी, हाँ, फारूक जी मोहम्मद ऑफिशियल, अगली बार मेरा कमेंट भी बोलना राम, और बोलियो जरूर। तो आप हैंग भाई सैणों ने हाथ जोड़ निवेदन है, तो आप यूं ही ज प्यार देता रहो और यूं ही ज अच्छा अच्छा कमेंट करता रहो और आपरो कमेंट जरूर पढ़ोला। और आपरो कमेंट तो म्हारे लिए बहुत ही महत्वपूर्ण कमेंट है सा। तो किणो कमेंट नहीं पढ़ीजियो है तो आप नाराज मत होजो और आप हर रोज कमेंट करता रहो। अगले कोई वीडियो में आपरो कमेंट जरूर पढ़ोला। जद तक आप सबने, मोने ने और पन्नालाल ने, दोनों ने दिराओ हीक। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।